Subscribe now and press the bell icon. Never miss an update. हम अनामिका निगम रउआ सबके बीच में अपन एगो कहरुआ संग लेके आवतानी। हमके आशा ना पूरा विश्वास बा कि रउआ सबके प्यार दुलार आशीर्वाद जरूर मिले। कैसे कहना बा? कवनो मुअनी दिहले ना जी रहा छोटी ना नदी, कवनो मुअनी दिहले नजरा छोटी ना नदी। पंकज बोरानी का हो? हाँ हो गहिले मोर बाला मुआ दूबर है छोटी ना नदी। गैली गहिराय ननद साजन के आखिया, गैली गहिराय ननद साजन के आखिया।